के मनीष म्यूजिक चैनल को सब्सक्राइब करें और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। प्रेजेंटेड बाय मानस एंटरटेनमेंट। माजा मारा हो इयर फटारा छूट देले बा फटारा छूट देले बा फटारा छूट माजा मारे या खूब मिलल बाया जादी जो बना बनला बाबा जी के प्रसादी। ए राजा माजा मारे या खूब मिलल बाया जादी जो बना बनला बाबा जी के प्रसादी। तो बहिनी खुशी से पागल पियावा सुख देले बा तमाजा हमारा होइया रहू फटारा छूट देले बा माजा मारा होइया रहू फटारा छूट देले बा माजा मारा होइया रहू माजा मारा हो इयर फटारा छूट देले बा फटारा छूट देले बा फटारा छूट देले बा। सकत नहीं खेसैया करे में काम हो यही से त छूट देले बाके भतार हो। सकत नहीं खेसैया करे में काम हो यही से त छूट देले बाके भतार हो। अरे मार मुदई करे तो एगो निराई ठबा के एगो छूट ले ले बा एगो निराई ठबा के एगो छूट ले ले बा तमाजा हमारा होइया फटार छूट देले बा माजा मारा हो इयर फटारा छूट देले बा माजा मारा हो इयर माजा मारा हो इयर फटारा छूट देले बा फटारा छूट देले बा राइटर चान दे सवर ऐसन मुँह कान पईबा धर्म राज सुनील मोहन बाद में पछतईबा राइटर चान दे सवर ऐसन मुँह कान पईबा सुनील सनोज मोहन बाद में पछतईबा। राजा सुन हो तो मोहनिस गुप्ता कुमारे में शूट देले बा तो मोहनिस गुप्ता कुमारे में शूट देले बा तमाजा हमारा होइया रहू फटार छूट देले बा माजा मारा होइया रहू फटार छूट देले बा माजा मारा होइया रहू। रिकॉर्डिंग स्टूडियो घोड़ा सहन। के मनीष म्यूजिक चैनल को सब्सक्राइब करें और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें।